घूमत फिरत गईले एगो जोगी। जोगी घूमत फिरत गईले एगो कोइरीन का दुआर। जोगी घूमत फिरत गईले एगो कोइरी का दुआर। जोगी घूमत फिरत गईले एगो कोइरी का दुआर। जोगी घूमत फिरत गईले एगो कोइरी का दुआर। कि बाबू आज्ञा दो धुनिया लगानी तहरा द्वार। बाबू आज्ञा दो धुनिया लगाई तहरा द्वार। बाबू आज्ञा दो तो धुनिया लगाई तहरा द्वार। बाबू आज्ञा दो